जोहार, नमस्कार। मेरा जिनता तिर्की, प्राइम सादरी में रौर मन के स्वागत है। आज हमरे मन उपस्थित हुई जही धूपगुड़ी ब्लॉक अंतर्गत खुट्टीमारी हाई स्कूल में, जहां आंगनबाड़ी स्कूल का जो एग्जाम हुए थे, उकर में भारी संख्या में रहे रौर मन देखी सकीला। साथ ही ये जो एग्जाम रहे, वो 2019 से करीबन 4 साल कर बाद में आज कर दिन में ही एग्जाम के रखल गेलक। 4 साल कर बाद में युवा युवती में काफ़ी ये एग्जाम के लिए काफ़ी वेट करत रहन, काल की बहुत सारे ऐसे युवा युवती हैं जी ऐसे एग्जाम मन के ली के बहुत ही सक्षम हुए ना और परीक्षा देवे कर अथी करे ना। तो हमरे मन वही विषय के लिए आज हमरे मन उपस्थित हुई जाई रही। तो हमरे में देख सकीला कि काफ़ी संख्या में आदमी मन यहाँ परीक्षा देवे के लिए आई हैं। तो अब हमरे मन जाने का प्रयास करो कि आज कर पेपर कैसन गेलक, उनकर एग्जाम कैसन रहलक। तो इस भी तमाम खबर के रौरे मन के जानकारी दो। तो रौरे मन जुड़ल रहो प्राइम सादरी के साथ में, देखते रहो प्राइम सादरी। जोहार। हमकर पेपर तो हमकर पढ़े के अनुसार ठीके जाहे, लेकिन रिवाइजिंग नहीं करे कर अनुसार से थोड़े हल्का कम बेसी हुई है। और तो मोके लागत है पेपर तो बहुत अच्छा ही होला, इजीए रहे, उतना कंठस भी नहीं रहे। पास होकर चांस तो लागे थे, पास होइए जाओ। हाँ, मतलब वेट कर ला रौरे मन। 4 साल तो वेट कर लीन। हम तो भुला भी जा रही कि हम फॉर्म भी भरिन सके आज, लेकिन खुशी लागला कि हाँ, कम से कम एग्जाम का तारीख तो अलग नहीं, पोस्टपोन तो नहीं हो गेला के हम इनके खुशी लागला। हमें के प्रतिमा नायक, मैं हल्दीबाड़ी का है कौन और मोर बोल बिना गुड़िया है। देखा दर कभी कभी अच्छी एक्चुअल में मैं फिलहाल में जे हेल्पर में जे फॉर्म फिलअप कर रहा है, जे मन एग्जाम दिलन से मन तो सेलेक्ट होला, उ कारण से हम इनके उम्मीद है कि घोटाला ना हो और हम चाहिए भी कि घोटाला ना करो। का मांग कर रौरे मन प्रशासन से? प्रशासन से हम यही मांग करें कि जे विद्यार्थी सक्षम है, जेकर में टैलेंट है, उहे के ही ई पद में घोषित कर दें। तो कहीं लिख के आए हैं सर, पास कर दो बेटे। ये तो बहुत साल कर बाद होला नहीं एग्जाम? हाँ, 19 में भी हम बैठे तो ये दिसंबर में वेट करत रही एग्जाम के। भुलाई भी जाए रही।